ॿी तमामु हेड्स खे या जेकी असांजा उस्ताद साहिबान आहिनि उन्हनि खे गुज़ारिश कंदो वञा त जेको हीउ ऑनलाइन पोर्टल हले पियो थो, पायलट प्रोसेस मां गुज़री रहिया आहिनि कुझु ज़िला, पायलटिंग वारे दौर में जेके कमियूं पेशियूं ईंदियूं उन्हनि खे माइनर वरितो वेंदो ऐं दोस्त हिन खे थोरो ईज़ी वठनि। नंबर ॿी ॻाल्हि त ही डिपार्टमेंट या कंहिं बि हिकु माण्हूअ जो फ़ैसिलो कोन्हे, इहो ऑनरेबल हाई कोर्ट में हिकिड़ी पटिशन हली हुई। ऑनरेबल हाई कोर्ट इन जी डायरेक्शन ॾिनी हुई, पोइ लाड़काणे जे उस्तादनि एहतिजाज कयो, उन ते वरी ऑनरेबल हाई कोर्ट नोटिस वरितो हुयो। नोटिस वठण खां पोइ ऑनरेबल हाई कोर्ट ख़ुदि इहा डायरेक्शन ॾिनी आहे त ही समूरी सिंध में इहो लागू कयो वञे। ऐं जेके बि उस्ताद या इहो सोचींदा हूंदा त शायदि कंहिं हिकिड़े हद जो फ़ैसिलो आहे, ईअं न आहे। कंप्लायंस ऑफ ऑनरेबल हाई कोर्ट सिंध इहो प्रोसेस शुरू आहे ऐं हिन जे करे बल्कि इहो तव्हां सभिनी जी पंहिंजी सपोर्ट आहे, जो बजाए हिकिड़ो ॿियो माण्हू अची तव्हांजे साम्हूं रखे त हिते अंगूठो रखो। तव्हांजो ऑटो हिकिड़ी पंहिंजी आई डी आहे, उन आई डी तव्हां लिखंदव असांजे 8 वॻे नथो हले त पोइ तव्हांजो कहिड़ो ॾोह आहे, तव्हां परेशान न थियो। लॉग इन नथो थिए, लॉग आउट नथो थिए त पंहिंजी स्क्रीन शॉट रखी छॾियो, बसि को बि एक्शन न वरितो वेंदो ऐं इहे रिपोर्टूं असां मथे मोकिलींदासीं। तव्हां बिल्कुलु ईज़ी अंदाज़ में जीअं लॉग इन लॉग आउट कंदा आहियो ईअं ई थियो, को बि अहिड़ो इशू न थींदो। ऐं सभु बिल्कुलु ख़ातिरी कयो ऐं तसली रखो।